नमस्कार दोस्तों, लोक कथाओं के इस खास एपिसोड में आप सबका स्वागत है। मैं हूं आपका दोस्त धर्मेंद्र कंवारी और आज हमारे साथ एक बहुत ही खास मेहमान, मेरे बहुत पुराने मित्र अजीत नागल जी मौजूद हैं। नमस्कार नागल साहब। नमस्कार, नमस्कार सोनी साहब। तो पहले तो नू बताओ कि आप यो एपिसोड देखो हो कि नहीं देखो? कदे कदे सर, कदे कदे, है ना, सारा तो नहीं देख पाऊँ मैं, है ना? अच्छा। क्योंकि आजकल, सच्ची बात तो ये है कि मैं एक, वो जो सातवीं किताब है ना, हाँ, हाँ। उसमें लगा ज्यादा बिजी हो। उस बिजी, कुछ क्लासेस में बिजी। पर चुटकुले आपने पसंद तो हैं? नहीं, गजब का पसंद सै, बहुत बढ़िया है ना, बहुत अच्छे लगते हैं। हाँ। कद कदे थे जो ना कदे। ऐसा रहा है कि, और आपका भी मेन जो एक्सप्रेशन वाला जो है ना, बहुत गजब दुनिया देखती है सर। दुनिया मेरे को ऐसा काफ़ी बार, जैसे कुछ मिल जाते हैं जब मैं बाहर जाता हूँ। जी, जी, जी। तो भाई वो कहते हैं रेगुलर सुनते हैं, है ना, आपको भी एक दो बार देखा है। हाँ, पहले आपकी, अब दूसरा एपिसोड है आपके साथ। दूसरा, दूसरा सर। अच्छा सर, इसमें एक रिवाज है कि मैं तो एक लोक कथा पढ़े, एक हुंकार ए होया करे सर। क्योंकि बहू चाहे कितनी सुथरी हो, अगर श्रृंगार उसने नहीं कर रखा है, जी, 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 तो वो नू माने कि अधूरापन है। बिल्कुल। तो यो लोक कथा जो है, बूढ़े जब भी सुनाया करते, कोई बढ़िया सा हुंकारिया गेल होया करता। बिल्कुल। नहीं, एक इंग्लिश में एक शब्द होता है सर, नहीं तो ये मोनोलॉग बन जाएगा। हाँ। और मोनोलॉग जो है ना, मोनोलॉग में, यानी कि एक मोनोलॉग फेल हो गए थे, रॉबर्ट ब्राउनिंग को फेल कर गए थे। हाँ जी, हाँ जी। बाद में तो वो चले उसके अंदर, वो एक आदमी बताता रहेगा ना, वो पहले उसमें नहीं होया करता, जो एक बुड्ढा आया करता, जो बात बूत सुनाया करता, उससे तो एक स्पेशल बैठा नहीं करया करता, मिश्री म्याश्री गुड़ गाड़ लेके, जिसको काम ही हो। हाँ। तो हुंकारिया बहुत बढ़िया चीज थी। बिल्कुल, बिल्कुल। हुंकारिया बिना तो जिसा बळद कितने अच्छे हो, हाळ बाणी अच्छे ठीक नहीं हो, हाळी ठीक नहीं होगा तो नहीं अच्छा खेत वो होगा जी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो आज हमारे हुंकारिये हैं नागल साहब। नागल साहब, एक लाला जी थे। ठीक है जी। और लाला जी बड़ा संपन्न थे, बहुत। लाले वैसे ही संपन्न होते हैं। और घर परिवार, मतलब सारी चीज़ों की मौजे मौज। और उसके तीन बहू थी जी, पुत्र वधू। और तीनों ही बहुत बढ़िया। एक नै आवाज देवो, तीनों खड़ी हो आके। और बड़े सुखी, परमात्मा का बड़ा मनावा भाई, बहुत मतलब गजब है मेरे बालक। लेकिन लाला ने नू सोचा है कि अब मैं बुजुर्ग होण लग रहा हूँ, पता नहीं राम ने कद हम प्यारे हो जावां, तो इनने काम सौंप द्यां भाई, कदे बाद में मेरे जाने बाद झगड़े बढ़ जाएं। तो उसने तीनों बहू बुला ली। तीनों बहू बुला ली तो एक बहू थी, एक मुट्ठी धान दिए, बोला, ले बेटी, ये ले ले, और जब मैं मांगू तब उल्टे दे दिए। ठीक है। जो ठीक है पिताजी। दूसरी बुलाई, बोला, ले बेटी, ये एक मुट्ठी धान तू भी ले, और जब मैं मांगू तब दे दिए। उसने भी ले लिए जी। तीसरी जो बहू थी, वो भी बुलाई, उसकी भी एक मुट्ठी धान दे दी। अब उस बात में 4-5 साल निकल गए जी। जो पहली बहू थी, उसने धान लिया और उसे टाइम कोई मांगणिया आ गया, उसती दे दिए जी। ठीक है। और बोली, पिताजी मांगे जब थाके दे दूंगी, भंडार में के धान की कमी है? बिल्कुल। दूसरी जो बहू थी, उसने वो अनाज भंडार में डाल दिया। वो जब मांगेंगे तो इससे में तो एक मुट्ठी काट के दे दूंगी। तीसरी बहू अपने कोई बागड़ कानी की चातर बहू, उसने अपने खेत में बो दिए। ठीक है। और वो धान हो गए जी उसके। बिल्कुल। तो उसने कई साल बाद वो बहू बुलाई, बोले, भाई, वो मेरे एक मुट्ठी धान दे। तो वह अपने भंडार घर में गई और उसने काट के दे दिया। बोले, तने पाछले के करया? बोली, पिताजी, उसे टाइम कोई मांगणिया आ गया था, मन्ने तो उसती दे दिए थे, ये तो घरां भंडार घर में है। बोला, ठीक है। तो नू करिए बेटी, तू इब तेरी जो जिम्मेदारी है, वो अपने घर का बाहर जितनी भी एक्टिविटी हो ना, ठीक है। नोहर में डांगर बंध रहे हैं, नौकर चाकर हैं, यो देण लेण वाला काम करिए तू। अच्छा, अरे वाह। झाड़ू, पोछा, बारी, क्योंकि तेरा जो हाथ है वो खुला है। खुला है। और नौकर ते मान ले कंजूसी कर दी किसी ने, तो फिर वो बढ़ेगी नहीं। कोई भूखा घरां आया और वो उसने रोटी नहीं मिली, तो बोले, अपमान हो जाएगा। तो आज से तेरा काम यो है। बीच आला बुलाए, बोला, बेटी, तेरा कोई काम नहीं है, तन्ने नू करना है, या अपना कोष है ना, खजाना, इसकी चाबी या संभाल के रखनी। क्योंकि तू तो घाल सकै उसमें, काढ़े कोनी। जितना तेरे को मांगेंगे, तू उतना ही देगी। उतना ही देगी। और वो जो छोटी छोरी थी, वो बहू थी, बोले, बेटी, तू भी एक मुट्ठी मेरे धान दे। बोली, पिताजी, मैं एक मुट्ठी धान नहीं दूं, तने तो कई ट्रैक्टर ट्राली बेचनी पड़ेगी। बोले, "नू क्यूकर?" हाँ। बोली, "मन्नै वो अपने खाली जगह बोए, फिर उसके होए, फिर और बोए, और बोए। ये तो वो 10 ही किल्ल्यां में धान हो रही है।" बोला, "बेटी, ऐसा है, फिर तू इस घर की कारमुख्तार है, इन दोनों की तो मदद करेगी, लेकिन सारा जो अल्टीमेट पावर है, वो तेरे ती देंगे।" तो ये कहानी है तो छोटी सी जी, पर इसमें लेसन जो है, लेसन ये है कि आदमी का, पहले हमारे बुजुर्ग भी उसनै वो काम दिया करते जो उसका करने की कैपेबिलिटी होया करती उसमें। जैसा, सर, इसमें एक बड़ी खास सी लाइन है कि शेक्सपियर ने कहा था कि जैसा कैरेक्टर वैसी डेस्टिनी, और जैसी डेस्टिनी वैसा कैरेक्टर। यानी आदमी का जिसा चरित्र होवै, उसा ए तो उसका भाग्य बण जा है। और आदमी का कई बार जिसा भाग्य हो ना, हाँ, उसी प्रकार का उसका चरित्र भी बण जा है। कईयां नी कहा करे जी, बोले, "यो रोंदा जावै, मरे को।" मरे को। कईयां वो ऐसा हो है, काम बताने का भी जी नहीं करे जी, है ना? वो के था कि मैं, जैसे जो अनीता है, मैं उसको अक्सर देखा करता, शुरू शुरू में वो रहा करती, "देख सर, मेरे पै ज्यादा दान दून आला कदे बण्या नहीं।" भाई, दान तो जिदे हो ना कि बैकअप सा हो, है ना भाई। पिताजी भी ये थे कोई भाई। अनीता, मैं एक बार बता दूं दर्शकों को, अनीता ढाणी मऊ रेसलर हैं और बहुत इंटरनेशनल प्लेयर हैं, वो इनकी साली हैं। जी सर, है ना। हाँ। क्या था कि मैं उसको, देखिए सर, हम एक मिडिल क्लास फैमिली से बिलोंग करते हैं। हाँ। तो पिताजी का कहीं यूं नहीं कि भाई फलाना मंदिर में 51,000 दिए, ये 1 लाख दिए, ऐसा कोई सीन था नहीं। हाँ। न्यू है कि भाई कोई बाबा आ गया तो वो भी भूखा ना जा, तो एक मुट्ठी दाना घाल दिया, या जो भी श्रद्धा बनी वो त्योहार त्योहार ना वो कर दिया। जबकि मैं उसनै देखा कि वो नई कामळ लेके आई और यानी कोई आया तो उसनै वो कामळ दे दी। यार, मैं देख, न्यू तो को पाए पड़े ना। न्यू क्यों कर? वा आज भी न्यू ही लाग रही है। हाँ। एग्जैक्टली। उसका स्वभाव वो है जी। स्वभाव वो है ना। हाँ। स्वभाव तो उसके कारण भाई उसनै और अचीवमेंट मिल गई और आज भी वो वैसे ही लग रही है। हाँ। है ना? आप भी आज भी न्यू ही सोची जा। भगत सिंह कहीं जा रहे थे जी, जी। राजगुरु और ये सब लोग। और बड़े सर्दियों के दिन, कानपुर की बात है ये। तो उन्होंने एक भिखारी देखा, वो बहुत ही मतलब ठिठुर रहा था। तो उनमें से एक जो क्रांतिकारी, उसने कहा, "देखो, पूंजीवादी व्यवस्था अंग्रेजों की, कि कैसे मतलब एक आदमी को सर्दी से ठिठुरना पड़ रहा है।" तो भगत सिंह मुस्कुराया और अपना कोट तार के उसने दे दिया। मतलब, पूंजीवाद नै तो बाद में खत्म करोगे, इसी सर्दी तो इब्बे खत्म करने की जरूरत है। तो कईयां नै तुरंत मदद की जरूरत हो जी। तुरंत, तुरंत, है ना? एक छोटी सी सर, छोटी सी बीच में सी आ रही है, फिर देख ली। वो था ना कि एक आदमी सवेरे सवेरे घूमण गया। हाँ। समुद्र के किनारे घूमण गया। कुदरती रात में समुद्र में तूफान आएड़ा था, सारी मछली बाहर पड़ी थी। सुने भी होगा, पर फिर एक बार फिर बता दें। जी। वो मछली पड़ी थी बाहर, तो उसने देख दिया कि वो एक ठाई और उल्टी बगा दी। तो न्यू वो बगाण लग गया उल्टा पानी में। हाँ। एक वो कोई सोफिस्टिकेटेड टाइप नहीं होते, मॉडर्न टाइप की, हाँ। दे बॉडी बूझ, दे क्या लाग रहा है ना, न्यू के होता। वो जाके न्यू बताओ, है ना, क्यों लाग रहा है, है ना, इसती कोई सीन चेंज थोड़ी हो जाएगा। हाँ। मतलब बेटा, दे सारा सीन का तो बेरा कोनी, इसका तो चेंज हो ही जाएगा। इसका तो हो ही गया, इसके तो जिंदगी बच गई। इसकी, अरे न्यू ले सुने, इसका भी हो जाएगा, है ना? फिर वो बेरा के बोल्या, बोल्या, "अच्छा, फिर तो मैं भी कर दूं, ल्या, न्यू तो इसका भी हो जाएगा।" और वो दोनों फेंकण लग रहा था ना। हाँ। इतनी बार मोर भी उड़ै देखण लग रहा था, ये के करण लग रहा, वो भी सारा आ गया। 1 घंटे बाद वो सारा ही सीन चेंज हो रहा था, हाँ, है ना? वो सारी बगा दी। कहने का मतलब कोई इनिशिएटिव तो ले सर, है ना, जब शुरुआत करते हैं ना। वो एक मैंने पहले भी सुनाई थी जी, छोटी कहानी है। जी। जंगल में आग लगी हुई थी। चिड़िया वाली। और चिड़िया चोंच भर भर के जंगल में आग बुझा। तो वो कौवा हंस रहा है, वो, "पागल, तेरी चोंच से आग थोड़ी बुझेगी।" बोले, "मन्ने भी बेरा है, स्याणा ना बने।" लेकिन जब इतिहास लिखा जाएगा ना, तड़के जिक्र चलेगा। हाँ, जिक्र चलेगा। तो तेरा तो नहीं होगा, तू पेड़ में बैठा हंस रहा, और मेरा न्यू लिखा जाओगा, मैं आग बुझा रही थी। आग बुझा रही थी, है ना? आग बुझा रही थी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल सर। और ऐसे दान पुण्य की बात आपने बताई, अनिता दान पुण्य करती है भाई। तो हालांकि दान का न्यू बताया करें जी, इस हाथ से दो तो इसने बेरा नहीं लगना चाहिए। हाँ। ऐसा स्वभाव होना चाहिए दान का। अच्छा। हाँ। और पहले क्या होता जी, गरीब अमीर तो हमेशा कुदरत बनी तब से है जी। और अपने गंगा स्नान की आदत है ही सबने। तो जब नहाण के टाइम आया करते तो बड़े बड़े जो धनी लोग थे वो गंगा स्नान करके आया करते। जी। और ओड़े भंडारा लाया करते जी, मतलब भिखारियों को और सबको देते थे। एक गरीब आदमी था और उसने देखा भाई सारे गंगा नहा के आए हैं और वो घास खोद्या करता जी, घसियारा था। ठीक है। तो वो आपकी घरआली ने बोला, "स्याणी, मेरा भी जी करे है गंगा स्नान करना।" न्यू बोली, "बावले, मुश्किल तै दो टाइम की रोटी अपन मिले है, और गंगा स्नान करने बाद ओड़े दान भी देना पड़े, तू के देगा?" बोला, "बस मेरा जी कर रहा है, मेरा जी की राख।" बिल्कुल। तो उसने चार रोटी बना दी जी बाजरे की, और उसमें एक एक मिर्च धर दी। ठीक है। और बांध दिए जी। वो गंगा स्नान के लिए चला गया, अपनी खुरपी और दाती गेल ले गया, भाई रास्ते में किते जरूरत पड़गी तो घास घूस बेच के कर लेंगे गुजारा। तो वो गंगा में नहाया जी। अब वो वहाँ तो सेठ खड़े बड़े बड़े, दान करण लाग रहे दोनों हाथों से। अब उस धोरै दान करने के था, वो रोटी थी और वो खुरपी थी। बिल्कुल, उकड़ू फूक। हाँ, तो वो एक बहुत मतलब बुजुर्ग भिखारी आया, बीमार सा भी था, गला सड़ा भी थे। तो उसने वो जो दान देणिये थे लाला, उसतै थोड़ी हिकारत की दृष्टि देखे, भाई कदे बीमारी ना चिप जा। बिल्कुल, बिल्कुल। और वो बेचारा अपनी बाजरी रोटी बांधे खड़ा। तो वो आखिरी में वो न्यू बोला बूढ़ा, बोला, "अरे, कुछ दान तू भी करेगा के?" बोला, "जी ल्यो।" उन्नै अपनी चार रोटी उसके धर दी। चार रोटी धर दी तो बोला, "और कुछ?" तो उसके धोरै तो संपत्ति के नाम पे वो खुरपी दाती थी। बोला, "लो, ये भी लो।" अब लेते ही उसको उसने बुजुर्ग ने आशीर्वाद दिया, "भाई, तेरा आज से बड़े अच्छे दिन शुरू हो गए हैं। तू तो भाई फलेगा फूलेगा, इन सारे सेठां तै बड़ा सेठ बनेगा।" तो वो उसने हाथ जोड़ लिए, बगल में सेठ खड़ा, वो जो हीरे जवाहरात बांटण लाग रहा है। बोला, "जी, हम हीरे जवाहरात बांट रहे हैं, इसने दाती दी है आपती, अर या रोटी दी है, इसको इतना बड़ा आशीर्वाद दे दिया।" तो कहते हैं कि वो स्वयं भगवान थे। अच्छा, अरे। वो बोले, "भाई, दान देने की नीयत देखी जाए। जी, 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 जी। तुम्हारे पास तो है और उसमें से दे रहे हो। बिल्कुल। इस आदमी के पास तो सब कुछ था, ये रोटी और ये दाती, और इसने ये भी कुर्बान कर दी।" तो दान की तो जी देने वाले की भावना के ऊपर है जी। भावना के ऊपर, बिल्कुल। अब किसी आदमी ने मान लो भूख लग रही हो और आप उसने हीरे जवाहरात दे दो, के काम है? उस रोटियां काम तो रोटी करेंगी जी, है ना? हाँ, वो न्यू कोनी कि न्यू दिन दे, वो कई बार कोनी आकर फोना फाना पर, है ना, वो 15-10 उसका बाहर का फिर रहा है, एक उसने छोटो सो किमे दो केला देने लग रहा। हाँ, हाँ, फोटो खिंचवाओ जी। फोटो खिंचवाओ। और कई बार तो केले भी कई बार उल्टे ले लें। और काम करे सरेगा जी, है ना? और एक आदमी काम का जो घणा, मतलब, जी राजी नहीं हो काम करने। अच्छा। अब गाम में जिस काम नहीं करा, इज्जत कोनी हो जी, कोई भी हो, चाहे आप हो, चाहे मैं हूँ। बोले, "यार, इसा काम बताओ जिसमें काम ना करना पड़े और काम गुजारा हो जाए।" अच्छा। तो आप बरगा कोई मेरे बरगा स्याणा, उसने बताया, "भाई, तू सिर मुंडा ले और जोग ले ले, जोगियां में रह, काम करने की जरूरत ही कोनी।" उसने अपना गाम में नाई धोरै गया और गंजा हो गया। उस्तरा फिरवा दिया। उस्तरा फिरवा लिया और पहर के भगवा अर एक खाड़ में चला गया। तो खाड़ में तो मेहनत हो जी। बिल्कुल। बोला, "बाबा, मन्ने भी अपने ग्रुप में शामिल कर लो।" बोला, "भाई, शामिल हो जा और आज से तेरी जिम्मेदारी यह है कि सबका रोटी बनानी है तने।" सिर में हाथ मारे। ना भाई, काम कोन होना। तो बोला, "इस तो बस दा तो सिर मुंडाया था।" तो बोला, "भाई, दुनिया में कड़े चला जा, बाबा बन जा, काम तो करना पड़ेगा।" बोला, "फिर मैं म्हारे घरां जाऊँ?" बोला, "चला जा, चला जा भाई।" हाँ, बिना काम जो है ना, बिना काम तो बात बने नहीं ना। बने नहीं। एक मेरे ध्यान, मेरे लिए दूसरे ढाल की कहूँ। हाँ, हाँ, सुनाइए। इस एपिसोड में जी किसे ढाल की सुना लो। अच्छा, मैं, पता पहले भी ये सोच रहा था कि चलो चुटकुला चटकुला ये इस प्रकार थी, फिर मैं ना यार चुटकुला नहीं, दूसरा एक्चुअली, ये जो सुनाता तो मैं इंग्लिश में हूँ। कई बार मैं क्लासेज में क्या करता हूँ कि मैं क्लासेज में कभी ग्रामर व्रामर वो तो कभी पढ़ाता नहीं, हाँ। सिर्फ कहानियाँ सुनाता हूँ, सिर्फ कहानियाँ सुनाता हूँ। बस वो फर्क इतना है, वो इंग्लिश में सुनाता हूँ और उनका वो हेड एंड टेल बना लेते हैं कि उनको वो समझ में आ जाए। समझ में आ जाए। तो उसमें कल सोचने लग रहा था, मुझे यूं ईश्वर साहब कन जाना है, तो कौन सी सुना के आऊँ? तो फिर मैंने सोचा, यार, तो जैसे ये तो इंग्लिश में सुनाता है, वह हिंदी में जो है ना, क्योंकि फिर उसी कैरेक्टर में भी तो जाना होता है ना। तो एक छोटी ध्यान सी आ रही है सर, जी, मैं बताइए। आपको बताऊं। एक दिन क्या होया कि एक बांदरां का सरदार था। अच्छा जी। बांदरां का सरदार। तो उसने वो बांदर बुला लिए जो जंगल में रहा करते। हाँ। आप एक ऊंची सी सीट पर बैठ गया और उसने वो सारे बांदर ही बुला लिए, "आ जाओ भाई, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, बैठो।" मीटिंग, पंचायत। पंचायत हो गई। भाई देखो, बात न्यू है कि मन्ने एक चीज सुनी है, फास्ट। फास्ट मतलब व्रत। हाँ, व्रत करना, व्रत करना। है ना? अपना मुंह सारा दिन चल नहीं जा। हाँ, बंदर तो टिके कोनी। बंदर टिके कोनी, किम्मी था जो, मतलब, बट मुंह में लेके जरूर देगा। हाँ, है ना? तो भाई, मन्ने एक इसी चीज सुनी है कि व्रत भी कोई चीज हो है, जे देख लो, एक दिन आप ही भी रख लिया। रख लो। है ना? हाँ। क्योंकि दोनों में जीभ पर कंट्रोल है। इस दुनिया में दो ही व्रत हैं, हाँ। या तो मौन व्रत है या खान का व्रत है। हाँ। और दोनों में जीभ पर कंट्रोल रखना है। तो एक दिन बताओ, जे राख रूख लो तो देख लो। हाँ। तो वो तो हेड उनका, उसकी बात में टाल कौन दे? देख लो जी, सेती हाँ, सेती हाँ जी, कोई बात कोनी जी, सेती हाँ, है ना? हाँ। सारा ना ठा लियो। सारा ना ठा लियो। न्यू भाई, चलो फिर करां शुरू। हाँ। है ना, इब तो सवेरो होया है, नीणे बासी हो गए सारा। हाँ जी, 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 फिर करां शुरू, है ना? लो भाई, है ना, इब तो शाम ने जो है ना, इब शुरू कर दिया। हाँ, ले काउंटडाउन शुरू हो भाई, तीन, दो, इतनी बार में एक ने, साहब, नमस्ते। हाँ। नमस्ते भाई, नमस्ते, बता। साहब, बात तो ठीक साहब वाली, पर बुरा ना मानो तो एक थोड़ो सजेशन है। हाँ। ये कमाल करे, बता यार, सजेशन है तो बता। सर देखो, बात न्यू है कि बरत बार तो कर ल्यांगा, हाँ। पर सांझ ताईं जो है ना, भूख न्यू जी लिकड़न ने कोनी हो जाएगा। तो सर, जो छोटी सी आप इजाजत सी दे दो, हाँ। तो पहले किमे कट्ठो काठो नहीं कर लें शाम में खाण खूण को। भाई, बाद में जो है ना, क्योंकि शाम ने तो भूखा इतना मरांगा, है ना, हाँ। कोई बात कोनी बनेगी, है ना? कट्ठा कित तै करांगे? कट्ठा कड़े ते ल्यावां कड़े ते का। हाँ। तो एक बार न्यू कर लो, कट्ठा कर लो, और फिर बाद में शुरू कर दियो, क्या दिक्कत हुई? Point to be noted, my lord. हाँ। बात तो ठीक है यार, है ना? उरा उरा ही, ये छोटू मोटू जो है ना, क्योंकि छोटा तेज बात है ना, तो ये ढोलू भोलू टाइप जो है ना, इधर आ जाओ भाई, आ जाओ, आ जाओ, जाओ, भाग्या जाओ, है ना, ल्याओ किमे खाण को। गया उनने बांध दिया दो, है ना, जंगल में थी जिद्दे न्यू दो दो ठा ठा ल्याऊं केला, न्यू लिया यार, मार दियो उड़े कूट बडोए। हाँ। हाँ, न्यू ले भाई, हाँ, न्यू ले, वाह, कमाल है भाई, ये ठीक सै। हाँ, यार, शाबाश भाई, बहुत बढ़िया करे हो, तालियां हो जाए इनके लिए भाई, तालियां हो जाए इनके लिए। तो इब आप ही कहो तो इब शुरू कर द्यां। हाँ। ले भाई, शुरू करां, हाँ, तीन, दो। उसे ने? ना, एक दूसरा, दूसरा। अच्छा। साहब भाई, एक छोटा सा सजेशन है, देख लो, हाँ। जै मानो तो जो है ना, है ना, बाद में शुरू तो कराएंगा, कराएंगे। आपको तो कोई ना थोड़ी सै, करांगा पक्को, है ना। बता भाई, बता, की बात हुई, बात तो सबकी सुननी चाहिए, बता भाई, की है। सर, बात न्यू है, सांझ ताईं, देख, कदे आदत कोनी है, हाँ। आदत कोनी, सांझ ताईं भूख घणी कदे बाप दादा ने व्रत नहीं रख्या जी। है ना, तो घणी भूख लाग जाएगी, टेम कोनी अपणा बस शाम ने जो है ना, हाँ। तो एक छोटो सो काम कर ल्यो, एक भाई ये बाट्या बुट्टी कर ल्यो। हाँ भाई, अपना अपना ले लो। अपना अपना ले। शाम ने टेम खराब ना हो। व्रत कर ल्यांगा, 6 ताईं कहोगा 6 ताईं, सूरज ताईं कहोगा सूरज ताईं कर ल्यांगा, पर एक यो काम जो है ना, ताकि वो भीड़ सी ना माचे उड़ै। हाँ, नियम पुगा लेंगे। हाँ, नियम पुगा ल्यांगा। बात तो ठीक है यार, बात गलत तो कोनी। ठीक है भाई, आओ रे, जल्दी जल्दी आ जाओ, जितना जितना बांडा हो जिनका, अपना अपना ले लो भाई। अपना अपना ले लो भाई। सब ना आ गया, दो दो केला सबका बांडा आ गया। तो न्यू ले भाई, इब तो ठीक होगा, जमा इब ठीक सा, ले इब करां फिर शुरू इब तो। तो ले भाई शुरू करां, हाँ, तीन, दो। एक सिटकड़ा सो तो, हाँ। है ना, जमा, है ना, सिटकड़ा सो तो, सर, एक बात और। सर, थोड़ी सी एक बात सै। हाँ। बता भाई, बता, देख, सजेशन तो जो ना, वो सबका मस्ट है, बता, के दिक्कत सै? हाँ। सर, देखिए, मन्ने तो जमा भी आदत कोनी, सही बताऊं, है ना, सारे दिन मेरे तो मुंह चालदो सो रहा करे, पर आपने बात कह दी तो माननी भी पड़ेगी। पर छोटो सो एक सुझाव है सर, जै आप न्यू कहो कि देख, शाम ने अपना टेम बचे कोनी गो। हाँ। है ना, शाम ने टेम कोनी बचे गो, कहो तो एक बार छोल ल्यां। छोल। नहीं, वो छोल ल्यां थोड़ा थोड़ा। छोल के धर ल्यां। छोल के धर ल्यां, के दिक्कत है? ना, छोल के धर ल्यां, हाँ, है ना, या ले, अब बाद में हाँ, भूखे मर देर हाँ, या ले, आपने टप दे जो, है ना, टप दे। व्रत खोल लें। हाँ, व्रत खोल ल्यांगा। देख लो भाई, है ना, बुरी तो ठीक है तो भाई, पर छोल के, है ना, छोल के, हाँ, न्यू ले जी पक्का। सारा मर बट मिनट एक लाई, झड़ झड़ सारा छोल के बगा दिया एक कानी, न्यू ले रहा। तो इब तो सारा तैयार सो, हाँ। है ना, तैयार बिल्कुल भाई, ठीक है ना, लो शुरू करां, हाँ, तीन, दो, इतनी बार में एक बांदरी खड़ी ना, पर ताऊ राम राम, ताऊ राम राम, राम राम भाई, राम राम, बढ़िया, तू भी बता, की दिक्कत सै? हाँ। तो बस इसी ती मिलदो जुलदो सो है थोड़ो सो, है ना? देख, बस बात तो न्यू है कि देख, सांझ ने अपना बतड़ो टेम सो कोनी होगो, हाँ। है ना? और सही बताऊं, मेरा तो हाथों सत्ता ही लिकड़ जाएगा शाम ताईं, है ना? मेरे तो उठा के खाया ये भी पकड़े भी कोनी रहते। पकड़े भी कोनी जांगा। हाँ। देख, माँ किसु खा कोनी, खा कोनी, पर पक्की बात, जै इजाजत हो तो मुंह में धर लियो। इजाजत हो तो मुंह में, खा कोनी, पक्की बात है, खा कोनी। भी देख लो, जै या बात आ गई, मन्ने भी न्यू लागे कि सत हाथां में रह गो शाम ताईं। है ना, धर लो भाई, धर लो, ठीक है, धर लिया, धर लो भाई, सारा खाणा नहीं है, ठीक है। न्यू कहण दी, ले भाई, करां शुरू, एक, दो, तीन, इब कल शुरू होगी व्रत। इतनी देर में थोड़ी सी एक आवाज आई, किन्ने ती आई मेरे को, एक आवाज आई, उसने न्यू करके देख्यो, उसने जी तो बैठे क्यों मर बैठो भाई, उसने भी न्यू कर ली, और न्यू कर दी, कर दी, वो पूरी लाइन में जो है ना, बांदरी ठायो सूत। न्यू ले, मेरे यार, है ना, न्यू ले कर लियो शुरू। तो यो बरत तो जी 1 मिनट में शुरू हो गई, खत्म भी हो गयो। है ना, सुन राखे हो, मन ध्यान ना, ना, नहीं सुना जी, बहुत बढ़िया था। अच्छा। उड़े जो है ना, मैं उसमें कमाल ढा दिया मैंने इंग्लिश वाला में, क्योंकि इसमें जो मेरी वोकेबलरी आ रही थी ना। मैंने जिंदगी में कभी व्रत नहीं रखा जी। अच्छा। एक बार रख लिया गलती। तो मेरी माँ ने बेरा भी यो व्रत करे बिना, मतलब, यो व्रत रह नहीं सकता यो आदमी। तो रात ने मन देखा घर के 12 बज रही और वो अमावस्या का व्रत रख लिया जी, 24 घंटा। अच्छा। रख भी बढ़ा ही लिया, बांदरा ही तरिया। रात ने 12 बजे मुझे मेरी माँ सुत्ती है, नासी बाजे। वो पहले जाली आली वो होया करती खिड़की सी। समझ गया, समझ गया। उसने बोलिया क्या करता, क्या बोलिया करता, उसमें वहाँ बंद कर दिया करता। हाँ। हाँ, हाँ। तो दूध, घी और उसमें सारा उसी रोटी में बची। तो मैं धीरे धीरे गया और वो खोली, तो चरक दे ही बोली। मेरी माँ बोली, "रोटी मेरे सिराणा के तले है।" और बेरा था बोले, कौन होने की बात है? कौन होने बात तेरी? उसकी सुनी थी। उम्मा कुरैशी है, एक हीरोइन है उम्मा कुरैशी। हाँ, हाँ। तो वो शायद मुस्लिम कम्युनिटी से, वो भी करया करें। तो वो करे, रोजे रखते हैं वो। रोजे रखते हैं, तो वो एक जाड़ को रख ले हैं। हाँ। छोटा बालक जो, मन बड़ी हंसी सी आई थी, भाई, छोटा बालक एक जाड़ को रखोगा भाई, इस साइड थी कोई नहीं खागो। ये भी तपस्या ही है। ये भी तपस्या है। आप किसी ने दे दो भाई, इस जाड़ में नहीं जाना। हाँ, इस जाड़ में नहीं जाना चाहिए। तो मुझे यार, यो काम मन्ने ठीक सो लागे हो। ये निभाया जा सके है। हाँ, ये निभाया जा सके है। कहूँ तो एक छोटी सी और हाँ, हाँ, क्यों नहीं? कितनी है जी? है ना, तो टिकट लाके बुला रखे हो आप। वो कहता कि एक लड़का था, नाम था राजू। तो राजू आप बरगा सा होगा शायद, है ना, स्कूल में एक नंबर का अड़बादी, अड़बादी कह लियो या कई बार जो होया करे कि नटखट। नटखट या जिसकी कॉमन सेंस पुअर है होया करे। अच्छा जी। कई तो मिस्चीवियस होते हैं सर, मोटा दिमाग का भी हुआ। मोटा, कई तो मिस्चीवियस होते हैं जो इस प्रकार से जानबूझ के करते हैं। कईयों की कॉमन सेंस पुअर होती है कि यार ना भाई, मान लो न्यू कौन सा कुक नहीं हाथ मार दे, कटे गया यार, देर हुई है, तो इतनी कॉमन सेंस तो होनी चाहिए। तो राजू की कॉमन सेंस थोड़ी सी कमजोर सी थी। रोज आंदी मैडम को दिमाग ठणके, क्योंकि वो रोज का कोई न कोई किमी न किमी कर दे, कोई ब्लेड ती न्यू बैग ने काट दे, कोई मैडम की सलवार का पायचा काट दे, है ना? कोई चप्पल काट दे। कोई चप्पल काट दे, किमी न किमी इस प्रकार की कर दे। राइटिंग इसी कि आध घंटा बाद उसका खुद का ही कौन समझ में आओ कि लिखी होगी तो। मैडम घणी तंग पा ली। हाँ। तो एक दिन भाई, वो रोज डांट्या करदी, "राजू यार, तू चल्या जा, है ना, अरे क्यों दुखी कर रहा है, है ना, पढ़ा लेने दे, दूसरा ने पढ़ा लेने दे।" जी लेने दे। जी लेने दे, है ना। पर काट भी कौन से स्कूल में थी, सरकार का जो दबाव, राजू रह गो तो रह गो भाई, हाँ। के बनाया, है ना? तो एक दिन कुदरती राजू की माँ आ गई स्कूल में। तो आखिर, "मैडम जी नमस्ते।" "नमस्ते।" "जी, मैं राजू की माँ।" यूं कह दिया, सुई टप दे सी लाल में गई उसकी, है ना? "ले जा, ले जा, है ना, ले जा। हद कर राखी के जीणू हराम कर राख्यो मारो इसने, है ना?" छाती में रात गिर। छाती में रात गिर राखी, न्यू ले जा इसने, किमी, किमी, के खायो तो यो सामने सीधे। यानी इस प्रकार ती न्यू दो चार कह दी। हाँ। भाई, माँ तो माँ हो सर। हर्ट होगी बात, चाहे माँ न्यू कह, चाहे किस हो, वो कौन की, चाहे बावला हो तो मान तो वो भी अच्छो लागो भाई, घणो अच्छो लाग गए। पानी आ गया आंख्या में। "या बात से मैडम।" "अरे तो बात बता दी तने, और की बात होती है। राजू, आजा बेटा।" हाँ। चल। चल। है ना, चल, है ना, कोई आणो ही कोनी बेटा, जइया है बात से तो, है ना, आणो ही कोनी स्कूल में। राजू ने ठेठ आयो जोड़ो। राजू ने जोड़ा हो तो चल गयो। हाँ। पर वह उसके बात इतनी फील सी होगी कि उन्होंने स्कूल नहीं, वो शहर छोड़ दी उसने। ओहो। शहर दिल पे लग गई। दिल पे लग गई, शहर छोड़ के चल गया। तो इब स्टोरी में ब्रेक आ जाए सर। हाँ, लंबा अंतराल। लंबा, 20 साल को हाँ, गैप आ गई। फिल्मों में नहीं लिखा करता, 20 साल बाद। 20 साल बाद। आप फिल्में बहुत ज्यादा देखते हैं, हाँ। है ना? या, हाँ, तो 20 साल बाद इब आ जाए। 20 साल बाद एक दिन मैडम जो है, उसके दिक्कत होगी कि नहीं, हार्ट की दिक्कत होगी। सारा दिखा ली, मेदांता ताई दिखा लिया उसने। इलाज नहीं बन रहे भाई, इलाज नहीं बन रहे हो, कोई फोर्टिस में नरे पीसे लाग गए। नरे पैसा लाग लिया। एक दिन उसने बेरो पाट्यो कि बेंगलोर बेंगलोर में है एक डॉक्टर। बहुत बड़ा डॉक्टर है। बहुत बड़ा हार्ट स्पेशलिस्ट। उससे ऊपर कुछ नहीं। उससे ऊपर कुछ नहीं, हार्ट स्पेशलिस्ट है, कमाल है, है ना। उड़ै बात बण जा तो बण जा तेरी, है ना। बस मैडम पा 2 रुपया हो ही रहा था, जिद्दे की जिद अपने भाई मान ले कटवा के टिकट, सीधी फ्लाइट थी, बेंगलोर पहुंची जी। बेंगलोर पहुंची, एडमिट हो गई, ऑपरेशन हो गया, कमाल का ऑपरेशन, 100% सक्सेसफुल। ओ, जान बच गई। जान बच गई। दूसरे दिन होश आयो, धुंधी धुंधी आँख खुली, देखा एक सोणो सो बाळक बेड के सहारा खड़्यो, होगो 30 एक साल को, है ना, कमाल को। गेस कर सको हो बाळक कौन था? ये तो न्यू जाओ भाई, राजू ही था। राजू। क्योंकि आप हिंदी फिल्में देखते हैं। हाँ। है ना, ठीक सोचा आपने, हाँ। ठीक सोचा, है ना। वा थोड़ो सो होश आयो और उसने उस कानी देख दिया कि बेटा, डॉक्टर, हाँ, और उसने न्यू हाथ ठायो, धीरे धीरे उसको लाग रही सुई साई, और ऊपर हाथ करके वो सिर उसको पुचकारण लग गई, पर हाथ आड़े रुक गयो। हाँ। है ना, न्यू सी हलण लागी, सांस चढ़ गया। एकदम हाथ इंजन सब बंद गया, रुक गया। इंजन सब बंद गया, पंगा पाट गया उसका। हाँ। है ना, न्यू फुड़, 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 फुड़ करके हाँ, मर गई। मर गई। डॉक्टर खड़े, उसने सोची, भाई, हद हो गई यार। ऑपरेशन सक्सेसफुल था। सक्सेसफुल थो, है ना, फिर भी क्यां ती मरी है भाई, है ना। उसने चौगरदे निगाह मारी, देखा तो वो स्वीपर है, उड़ बारी काढण लाग रह्यो, पोछो पाछो मारण लाग रह्यो। उसने अरे बेटा के कर राख्यो, वो जो ऑक्सीजन पाइप है, वो तो काढ राखी, और उड़ै आपणो चार्जर फंसा राख्यो। मोबाइल का चार्जर। फोन को चार्जर ला राख्यो उड़ै। वो राजू। नहीं, नहीं भाई, राजू, राजू ही रहेगा। आखिरी मैडम मार दी। आधा न्यू सोच गया था कि वो राजू डॉक्टर बन गया। क्योंकि पहली फिल्म में न्यू होया करता था। मिथुन वाली फिल्म को नहीं होया करती। हाँ, हाँ। है ना, कि बड़ा होगी। फिल्मां में जी एक चीज आज तक चली आ रही है, खून जब भी चढ़ेगा ना, एक आदमी लेट रहा होगा, दूसरा उसका उस तै चढ़ रहा होगा, जबकि ऐसा कभी नहीं हुआ जी। फिल्मों को छोड़ के ऐसा कभी नहीं। हाँ, वो तो यार, वो डायरेक्ट सप्लाई कोई। हाँ, मतलब आपकी रग तै मेरी रग में खून कोन जावा कदे। ना, वही कौन सा करके चल गया। लेकिन अब फिल्मों में चाहे कब फिल्में बनने लगी हैं, आज तक यही चला रहा है। करो ना किसी को फोन पर। तैमूर लंग का नाम सुना होगा जी आपने? तैमूर, यो सैफ अली खान वाला छोरा? ना, सैफ अली खान के छोरा का नाम तैमूर ही है। हाँ, हाँ। लेकिन जो तैमूर लंग राजा था, जो बहुत क्रूर अत्याचारी राजा था। हाँ, ऐसे सुना है। भारत पर भी बहुत अत्याचार किए उसने, बहुत लुटेरा तैमूर वंश भी तो है, एक डायनेस्टी भी होती थी। तो लंग उसका नाम इसलिए पड़ा कि वो थोड़ा लंगड़ा था। अच्छा, ठीक है, ठीक है। तो वो एक दिन दरबार में बैठा और एक गाने वाला आ गया। तो गाने वाला अंधा। तो बोला, "अरे, तेरा नाम क्या है?" बोला, "शहंशाह, मेरा नाम दौलत है।" दौलत? हाँ। ठीक है। बोला, "तू आँख का अंधा है और तेरे पास गायकी कैसे आ गई?" न्यू बोला, "न्यू तो तू टांग का लंगड़ा है, तेरे पास दौलत कैसे आ गई?" तो चाहे जी राजा हो और चाहे सामान्य नागरिक हो, बात कहनी है आदमी कड़े भी। कड़े भी कह दे। एक वो जो है ना, एक मैं कल ही वो सोचण लग कि कई बार कुछ आदमी एक जेन्युइनली इनोसेंट होते हैं सर, है ना? इंग्लिश में कहावत होती है, टू ब्रेक the ice. हाँ। ब्रेक the ice का मतलब टू स्टार्ट कन्वर्सेशन। हाँ भाई, साइलेंट। बातचीत शुरू करना, बातचीत शुरू करना। कोई दिन पहले, सच्ची घटना है, जमा सच्ची घटना है, गाम में है वो, नाम तो के लिया जा है, है ना, पर वो छोरी देखण चले गया दादरी, दादरी चरखी गाम, उड़ै छोरी देखण चले गया, या मार्शल भर की गई। हाँ। तो वो जाजू की रोड बैठ गया, छोरी का बाबू बैठ्या, तो जिक्र सा चल गया। और जी, बाळक बुळक कितना? हाँ। तो छोरी के बाबू ने बताई, जी चौधरी साहब, दो छोरी छोरी। अच्छा, ठीक है। दोनों शादीशुदा? दूसरों के दोनों शादीशुदा? नहीं, नहीं यार, कमाल कर। रिश्ता देखना है। इसी तीसी करवाना यार, इन्हें शादीशुदा। ओ, सब गलती बन गई, मैं तो न्यू सोची भाई कि बात शुरू तो करा। तो ऐसा बोला भी जमाना है। आज ये लिख रखा था, एक मित्र है अपने तेजवीर मायना। तो हाँ, हाँ। तेजवीर मायना ने लिख रखा है फेसबुक पे। बोला, एक मेरा दोस्त की छोरी ने देखण आऊं थे। तो उसने मेरे ती भी फोन कर लिया, भाई तू भी आ जा यार। एक तो दो भले। और बोले वो भी छोरा आले भी आ गए और देखा दिखाई सी होण लागी, बात होण लागी। तो बोलो छोरे का बाबू है ना, वो घणा मीठा बोला है। अच्छा। बोला, इतना मीठा जमा चीनी घोलेड़ी। तो बोला, वो मेरा यार कई बार तो सुनता रहा। फिर नु बोला, चौधरी साहब है, आप सारी हाण इतने मीठे बोलो को, ड्रामे कर रहे हो? बोले, क्योंकि हरियाणा में इतना मीठा बोलने आदमी है कोनी। और खास करके बूढ़ा आदमी है ना सर, वो पिछाण ले, है ना, बूढ़ा आदमी 2 मिनट में पछाण लेगा कि यो जो है ना यार, किमी न किमी की मांगा हो के, यानी कोई घणी मीठो मीठो बोलना है। हाँ, कह तो छोरा में कमी है कोई, जो म्हारे तो छिप रही है। बिल्कुल, बिल्कुल। और नहीं तो यो इतना मीठा तो बोल नहीं सकता भाई। उन्हें बेरो पाट जाएगा कि इनकी मांग को बाद में। तो हाजिर जवाबी तो हरियाणा की पहचान है जी। जी, जी, जी। तुरंत यहाँ किसी ने कोन बख्शे जी कोई भी, है ना? बिल्कुल। कि सर कि वो एक ताऊ है गाम में, फौज में था पहले वो। तो सीन, रियल सीन है, मैं तो जो ध्यान से मुखैर चुटकुला चटकुला नहीं कि कोई बात वर्जिन होती है ना, अनसंग होती है, अनहर्ड होती है, हाँ। तो उसका थोड़ा सा अलग सा ही टेस्ट हो है, है ना? तो फौजी आदमी, म्हारे पड़ोस में गांव पड़े धारवाण बास, है ना, यानी गांव है, पड़ोस का गांव है देवराला से। दामड़। धारवाण बास। धारवाण बास। हमारे पास 12 बास हैं। अच्छा जी। हमारा चौगरदे के 12 बास हैं, तो उनमें से एक धारवाण बास गांव है। तो उसमें कोई एक आदमी एक्सपायर हो गया। और कुदरती जो म्हारा गांव में जो फौजी था, तो उसका वो बैचमेट सा रहेड़ा था इस प्रकार थे। अच्छा जी। तो वो उन्हें बताया बतुई करी कि भाई न्यू न्यू वो फलाना गाम में वो एक्सपायर हो गयो, तो चालेगो? मैं भाई चालूंगा, चालूंगा क्यों नहीं, चालूंगा, जरूर चालूंगा। हाँ। चल गया, पांच सात आदमी गाड़ी में बैठ के चल गया। कुदरती सूत इसा बैठा कि उसे गाम में एक बुढ़िया और एक्सपायर हो रही थी। अच्छा जी। तो एक के गाल में दोनों, एक के गाल में। एक के गाल में। उसका मोड़ दें भाई कोट। हाँ, तो वो जो और सेती था, वो उनसे शहर घर का आगे के लिकड़ियो जागो। हाँ। भाई उसकी तो आगे जाकी है, तो पहली हड़े बैठ लिया। तो चल गया। इब जो फौजी था जिसको लेके गए थे, है ना, बुजुर्ग, एक सम्मानित आदमी, तो उसने आराम थी कि वो पर नहीं जिक्र सा कर लिया, उसका आगे जिक्र उसने तो एक दो भाई घणा बूढ़ा हो रहा था, वो तारन तुरन था, है ना, तो इब 88 साल का हो रहा वो। हाँ। तो उसके ध्यान में ही कोनी है बात। और जाके वो उनके उड़े, वो के बोले, उड़े बैठ गया चूतरा। पाल पे बैठ गए थे। पाल पे जाके बैठ गया, उड़े 15-20 आदमी और बैठा। उसका बुढ़िया दो छोरा ही बैठा। तो बीच में से बिठाया, क्योंकि मौजूद आदमी है तो उसने बीच में बिठाया। तो बैठती ही वो, गलत होया भाई, गलत होया। म्हारा तो गाढ़ा प्रेम था। वो बुढ़िया एक्सपायर हो रही। बुढ़िया एक्सपायर हो रही। म्हारा तो, हम तो दिल ती प्रेम करया करदे ना। हाँ। एक साल तो एक सोड़ में सोए हाँ। एक साल तो एक सोड़ में सोए हाँ। न्यू कर दियो, छोरा न्यू देख। यूं कौन आ गया? माँ ने ये बात हमने क्यों कोन बताई? बुजुर्ग आदमी कह भी नहीं सके। एक वो सारा बैठा था, उसने दांत मारी, ताऊ, ताऊ, उड़े बाद में चलांगा, उड़े बाद में चलांगा, आड़े और कड़ा रहा, हाँ, और कड़ा रहा, आड़े तो बुढ़ी एक्सपायर हो रही। अच्छा, गलती बन गई भाई, गलती बन गई। बन जानी हूँ। जमा सच्ची, जमा सच्ची घटना है गाँव। बुजुर्ग है जी, कोई बुरा भी कोई ना, कौन बुरा मानता, कौन बुरा मानता? और नई में तो जो है ना, नई में तो बनी वो देख लियो सर, है ना, ठीक ठाक से ही हूँ तो। हाँ। वो के था कि जिस तरह आज भी सही गाम में तो कि भाई न्यूंदा न्यांदा ना ही दे हैं, हाँ जी। है ना, हर जगह ही है ये तो शायद मेरे हिसाब से, या शहरा शहरा में तो नहीं होता होगा। तो हमारे गांव का जो नाई है, या खास करके हमारा जो नाई है, बड़ा अच्छा आदमी है, वो कमाल का आदमी है। उसकी जो मिसेज है, पहले तो वो बहुत काम किया करती थी। ये बूढ़े हो गए हो। इब वा बूढ़ी होगी, थोड़ी सी बीमार सी भी रहे, तो वह और ये आखिरी पीढ़ी है जी, जो ये परंपराएं निभा रही है। हाँ, यूं ही कर लो। आजकल वो क्या करते हैं कि जब ब्याह शादी या बात चूत का कोई भी काम ले हैं, हाँ। तो एक जिस तरह अपना जड़ फार्म है ना, उससे आगे एक घर है नाइयां के, उड़े एक लेडी है। अच्छा जी। जो भाई मान ले एक, ये दोनों मिलके काम कर लें। सबलेट कर दे जी आगे। हाँ, सबलेट कर दे भाई, मांजन मुंजन वाला काम हो तो वहाँ आने कर दे, हाँ। बुलावा दे के आना या बरात के सेती जाना, हांड फिर का काम ये कर ले। ये करते हैं, है ना। उसकी तो वो आपस में कोलैबोरेट कर लेते हैं, इस प्रकार से हो जाता है काम। इब भाई कुछ दिन पहले एक ब्याह था, तो मैं भी बैठे उड़े कन्यादान लिखण लग रहा। हाँ। तो ये ड्यूटी भी मास्टर नै मिला। हाँ, मास्टर, मेरा यो काम है। हाँ। तो अब वो जो नाई है, वो फोन फान रखे नहीं, तो उसने एक और था, उसने कहने लग गया कि भाई, एक बार उसका छोरा कन फोन मिलाओ ना। तो वो भी इसा है, है ना, वो नंबर मिलाने लगे, छोटा आई, यो पैड वाला फोन था, तो मिलाने लग गया, वो ने बोल्या, "नंबर बता।" तो नंबर वो नाई काढ़ के वो बताने लग गयो, तो उसने वो नंबर कर दिया, ले, our new करके फोन दे दियो, न्यू ले, कर ले बात, उसका छोरा एक उस। हाँ, हेलो, हाँ, और तेरी माँ नै घालिए एक बार। आगे थी उसने पूछी, "कड़ घालनी है?" हाँ। बेरो है, काल होली थी, हमारी बात होली थी, उसने बेरो हाणू हुड़ाई, बेरो उसने। हाँ। इन्ने की आवाज आई, "तू बोला कौन है? हाँ। न्यू बता, तू बोला कौन है?" हाँ। गलत नंबर है भाई, काट दे। नंबर गलत मिल गया। अगले का फिर फोन आवे, मैंने बता दे, बोला कौन है? तेरी हिम्मत क्यों करी हुई कि मेरी माँ नै घालो? जब मैं तो उड़े जितना भी बैठा भाई, कमाल ले लो। मंदिर ही लियाओ, मन्ने देख बार, फिर मन्ने दियो फोन, मैं अगले नै समझाई कि मैं भाई देख, न्यू न्यू गलती बन गई, भोला आदमी है, न्यू फलाना आदमी कन मिलाओ था यार, हाँ। है ना, बुरा मानने की जमाए बात कोनी, तेरी माँ का चरित्र में कोई खोट कोनी, हाँ। तू ना डरे चाहे। तो कई बार नहीं बन जैसे हम साहब। भोले आदमी हुआ करते जी, स्याणे तो अपने लाला जी ये मान्या करते। तो एक बार बताते हैं, एक बादशाह बोला, "भाई, सब तै स्याणी कौम कौन सी है?" बोला, "जी, सब तै स्याणी कौम है जी बनिए, जो हमेशा फायदे की बात करेगा जी।" बिल्कुल, बिल्कुल। बोला, "भाई, ऐसे कैसे?" बोला, "जी, बुला लो अपना नगर का जो सबसे बढ़िया सेठ है, उसने बुला लो।" आप कंटिन्यू रखिए, वो क्या कौन करे, हाँ। वो बनिया मन, वो यमराज ने पूछी थी कि बता भाई, बनिया सुरग दियो या नरक दियो? ये न्यू ल्या पिन सुरग नरक के मतलब है, बीच में इस दुकान खुलवा दियो, हाँ। तो न्यू बोल के गाय का। इसी तरीके की है जी। अच्छा। तो ये न्यू समझ लो, उन्होंने पूरी कर दी कहानी। अच्छा। तो वो बोला, "लाला जी, तेरे बाटा में खोट है।" और वो वास्तव में था भी। बोला, "जी, बिल्कुल है।" बोला, "भाई, तने बेरा है खोट की सजा तो मौत है।" बोला, "जी, आप राजा, मैं प्रजा, मैं कड़ भाजूंगा, दे दो।" तो बोला, "दो विकल्प है तेरे धोरे, या तो फांसी लगवा ले, या सूली पे चढ़ जा।" न्यू बोला, "जी, फांसी सूली का बेरा कोनी, जिसमें फायदा हो वो दे दो।" तो फायदा की बात करेगा जी, है ना? वही चाहिए जो ना, बिल्कुल। हालांकि वैश्य कम्युनिटी की एक खास बात है जी, कि जितना दान धर्म है, हाँ। इस कम्युनिटी से ज्यादा आज तक तो भारत में किसी ने दिया नहीं करते हैं, है ना? है सर, उनको समझ में आया हुआ है, है ना? समझ में वो आया हुआ अपनी है। नेक कमाई का। ये अपना तो जो है ना, अपना तो शायद अपने भरोसे ये धर्मशाला चलना कोनी जी। अपना तो कोई एक आधी टूट फूट के धर्मशाला बनाओ, उस पर ये कब्जा का तो लड़ाई करे रखे। रोला कर ले। उसके इलेक्शन पर जूत बाजा पाओगा। वो कौन है, वो बताया कौन कि एक दिन वो बनिया नाव में बैठा था, तो वो कुदरती वो नाव कड़ा आगे वो टोर्नेडो टाइप है, तो डूबण डाबण लग गई, हाथ जोड़ दिए बनिया, "बचा ले, आज बचा ले, ले, है ना, लाडू बांटूंगा, या ले, पक्की बात है, लाडू बांटूंगा, बचा ले भगवान।" भगवान ने सुन लिया अरदास, है ना, एकदम मौसम शांत हो गया और आराम थी वहाँ नाव चलने लग गई। वहाँ रह गया 500 एक मीटर वो किनारा, बनी सच्ची मन की बात। हाँ। हे भगवान, बच गया। अंदर ही अंदर न्यू करे, "क्या का लाडू? कौन सा लाडू? क्या का लाडू?" ये भगवान तो भगवान है, वो तो फिर सुना था। फिर नाव न गोता मरवाने लग गया। हाँ। "नहीं, ना, ना, बुरा मान गई, मैं तो न्यू कहूँ था, भाई, बूंदी वाले लाडू के गोंद वाले लाडू?" मैं एक बार ये अखबार में लिखी थी, मेरे आज भी याद है, करमपाल का स्पेशल फोन आया था, नीला सर, और क्या मजाक होने, आपने शुरुआत नहीं करी ना, ए में थोड़ा मजा आया था। सबकी भाषा के अंदाज थे। सुनो सर, एक आपको बड़ी खास बात, इसमें एक बहुत खास बात निकल के आती है वो ये है कि कई बार क्वेश्चन उठता है प्रोनाउंसिएशन का, उच्चारण का क्वेश्चन उठता है। हाँ जी। दुनिया में बहुत ढाल की प्रोनाउंसिएशन है। हम हमेशा ये सोचते हैं कि जो प्रोनाउंसिएशन है, उच्चारण है, वो एरिया टू एरिया होता है। हाँ, हाँ, हाँ। गलत बात है। अच्छा जी। कास्ट टू कास्ट होता है। ओ, क्योंकि भारतीय सोसाइटी तो cast to cast. Cast to cast, है ना? हाँ। Cast to cast. एक ही गांव में, म्हारे गांव में नोट करता हूँ 10 तरह की, 10 तरह की एक्सेंट है। एक्सेंट। 10 तरह की जो है ना एक्सेंट है कि बाणिए अलग बोलते हैं और लोअर अपर क्लास अलग बोलती हैं, किसी की अलग है, जाट अलग तरह के जाट अलग तरीके से बोलते हैं। तो एक्सेंट जो है ना, कई बार मेरे से पूछ लेते हैं कि भाई हमें अमेरिकन एक्सेंट में बोलना चाहिए, ब्रिटिश एक्सेंट में बोलना चाहिए, तो मुझे यार उन आली में क्यों बोलना चाहिए? हाँ, हाँ, है ना, इंडियन एक्सेंट बोल लो ना, क्या दिक्कत है? ठीक बात है। ना, सही बात है मास्टर जी। और देखो, आज तो अलग तरह का एपिसोड बना, क्योंकि माणस बहुत दूर तै बुला रखे हैं। भाई, अजीत मास्टर जी इंग्लिश के टीचर हैं, और मैं तो इन्होंने कहा करूँ, ये अनपढ़ आदमी नै भी अंग्रेजी सिखा दिया करें। तो किसे भाई नै अगर अंग्रेजी सीखनी हो तो आप इनसे संपर्क कर सकते हो। ऑनलाइन क्लास लेते हैं अंग्रेजी की, और उनके 60-60, 65-65 साल के आदमी भी इनके स्टूडेंट हैं अब भी, और बाहर विदेशों में भी खूब पॉपुलर आदमी हैं। ये तो हमारा सौभाग्य है जी, आप आए आज। नहीं, आप बड़े आदमी और लोक कथाओं के एपिसोड में आए और बड़ा आनंद आया जी। और आनंद खातर यो एपिसोड चला रखा है। जी, जी। ना, ठीक था सर, ठीक था जी, मन मजे आ गए। ठीक है सर, नमस्कार। नमस्ते सर, सभी को प्रणाम भाई।